झर झंग जबल चवन था नादे अली अली मुश्किल के मुंची हल कर मुश्किल खुशा हो अली अली। हथ त शबनम जा थी सघनि था। पुट मालीअ खे ख़बर हूंदी आहे त कहिड़े गुल में कहिड़ी ख़ुशबू हूंदी आहे। न फोन न इतला, घटि में घटि इतला त हुजणु ज़रूरी हो। चाचा साईं ओचितो अचण में ज्यादा मज़ो ईंदो आहे। पुट तव्हांजी पढ़ाई कीअं थी? चाचा साईं जबरदस्त, हिन साल मां पहिरीं पोज़ीशन में आई आहियां। माशाअल्लाह माशाअल्लाह जबरदस्त। तव्हां मां इहा ई उमेद हुई, काश अदा हयात खान हुजे हा। बाबा तव्हां वञी हाणे आराम कयो। अबर वाह, बेखबर ॿाहिरियों माहौल कीअं लॻो? अदा साईं ॾाढो बहितर, पर हितां जी मिटीअ जी ख़ुशबू ई बि आहे। अबर माशाअल्लाह तूं जवान थी वियो आहे। हाणे तुंहिंजी शादी जे बारे में सोचती। इहो त ॿुधाए त तूं शादी पंहिंजी पसंदि सां कंदी या मुंहिंजी राय ते हलंदी? अदा साईं मां पंहिंजे लाइ रिश्तो ॻोल्हे छॾियो आहे। छा?
छा चई? मूं सम्झो कोन में तूं चवण छा थो चाहीं? हा दा साईं, मां सही थो चवां। शहज़ाद खान जी भाइटी मूंसां गॾु पढ़ंदी आहे। आमिर ॾिस, ईअं न थिए जो नवाब शहज़ाद खान इनकार करे। मूंखे पक्का शहज़ाद खान इक़रार कंदो, इनकार न कंदो। त पोइ ठीकु आहे, मां सुभाणे तुंहिंजे रिश्ते लाइ वञा थो। हल ॻाल्हियूं वञी मिटी माइट ते पहुचियूं न। बाबा साईं, शबनम केतिरी न बदिलजी चुकी आहे। पुट, सुख जा सपना इंसान में सुधारो आणींदा आहिनि ऐं ख़ुशी जी खोराक चेहरे ते बहार आणींदी आहे। बाबा साईं, कॾहिं कॾहिं आरसीअ तां रोगन जी अकासी घटि थी वेंदी आहे ऐं चेहरा तंदुरा नज़र ईंदा आहिनि। पुट नादर खान, आरसी खे ॾिसण वारा चेहरा क़ैद हूंदा आहिनि। चश्मो अखियुनि ते पाए ॾिस त तोखे दुनिया हिकु जहिड़ी नज़र ईंदी। नादर खान, मुंहिंजो तोखे मशवरो आहे त कॾहिं बि सिज खे चिताए ॾिसण जी कोशिशि न कजांइ। बाबा साईं, कोशिशि त मूं बि वरी कई, पर टिनि पखनि खां वधीक शिकार कोन थी सघी। अदा साईं, हिते थोरा पखी आहिनि, एतिरा ॿिया बि ईंदा। ॿियो वरी केरु आयो आहे? पुट, शबनम पहुती आहे। बाबा साईं, शबनम में वरी कहिड़े टाइम पहुती? अदा साईं, हिन महिल पहुती आहे। ॾाढो सुठो थियो। हाणे नादर खान हीअं कर, इन पखियुनि खे चइनि हिसनि में वञी कराए। हिकु बाबा साईं लाइ, हिकु पंहिंजे लाइ, हिकु मुंहिंजे लाइ ऐं हिकु शबनम जे लाइ। अदा साईं ठीकु आहे। ख़बर हुई त मुंहिंजे प्यार जा ककर तोखे त ज़रूरु वठी ईंदा। थोरी ॻाल्हि जे करे ते नाराज़ थी हलियो आहे या किथां जी रीत आहे? शबनम, मूंखे सिर्फ़ु इहो ॾिसणो हुयो त मुंहिंजे प्यार में केतिरी कशिश आहे। आमिर, अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे। बाबा जी वसियत मुताबिक़ मूंखे हर इख़्तियार हासिलु आहे। पंहिंजी मर्ज़ी सां किथे बि शादी करे सघां थी। त पोइ अदा साईं खे सुभाणे तुंहिंजे संग जे लाइ मोकिलींदुसि। मूंखे बि यकीन आहे त चाचा मुंहिंजी मर्ज़ी ख़िलाफ़ फ़ैसिलो न कंदो, छो त हुन पंहिंजी औलाद खां वधीक मूंखे मोहबत ॾिनी आहे। आमिर, हाणे मां हलां। अकबर खान, तव्हांखे त ख़बर आहे त मां पंहिंजे भाउ जे मरण खां पोइ शबनम खे पंहिंजे औलाद खां वधीक प्यारु ॾिनो आहे। नवाब शहज़ाद, इहा मूंखे बि ख़बर आहे। जेकॾहिं शबनम जी इन में राज़ पियो न हुजे त एतिरी हिमत मूंखे किथे जो मां एतिरी हुजत करे सघां। अकबर खान, न्याणी जे घुरण में इहा हुजत हर को करे सघे थो, पर मां शबनम खां राय मालूम करे अवां ॾों न्यापो कंदुसि। ठीकु आहे नवाब साहब, इहो अव्हां जो अहसान कंदो। मूंखे अव्हां जे जवाब जो इंतज़ारु आहे। छा ॻाल्हि आहे चाचा साईं, परेशान पिया नज़र अचो?
ज़िंदगी जूं लहरूं कॾहिं कॾहिं इंसान खे दरिया जे लहरनि न वठी वेंदियूं आहिनि। मूं अवां जो मतिलबु न सम्झो चाचा साईं। पुट, चंदन जी काठी जॾहिं न सड़ंदी आहे उन्हनि जी ख़ुशबू मेलनि ते पखिड़िजी वेंदी आहे। पुट, रईस अकबर खान तुंहिंजे रिश्ते जी घुर कई आहे पंहिंजे भाउ आमिर खान लाइ। चाचा साईं, जे अवां खे ख़बर पइजी चुकी आहे त इहा हक़ीक़त आहे। मां आमिर खे दिलि सां चाहींदी आहियां। पुट, जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे तोखे पंहिंजी ज़िंदगी जी चॉइस जो पूरो हक़ आहे, तोखे सिर्फ़ु इहो ई पुछणो हुयो। थैंक यू चाचा साईं। पंजा पातो देखे या तो तोखे मगरूरी अची वई आहे या तो तुझे दिमाग में तिंडो वे छो छाजे करे न्यापो मिलो पर छाड़े लगे तो जिंदगी तोखे प्यारी आहे। जमीन दीदे या न मारे छड़ टुकड़ा टुकड़ा कर जमीन टुकड़ो न ॾींदो आहे। जेकॾहिं ज़मीन न लिखी ॾींदे एतिरा त सुराग कंदो मां सीने में जो को गणे बि न सघंदुई। छा सम्झी? जेकॾहिं तो भी इनकार कयो आज जेकॾहिं अकबर खान सां इनकार कई इहो ई हशर थींदुई। सम्झी वे या ॿीहर सम्झाए। सिकंदर छा थो चए ही वॾा ही चवे थो त मां ज़मीन लिखी न ॾींदुसि भले मूंखे टुकड़ा टुकड़ा करे छॾियो। पाणी किरण सां पत्थर बि ॻरी वेंदा आहिनि ऐं भितर भोरा भोरा थी वेंदा आहिनि। तूं कहिड़ी हैसियत थो रखी हाणे ज़मीन लिखी ॾींदे जा न? वॾा मां हमेशा रत जा दरिया वहाए छॾिया आहिनि। दरिया हिकिड़ी बाग जी मूरी आहे। शेरो ज़मीन मां ऐं मां सां मोहबत कंदड़ दिलियूं मेण खां कमज़ोर ऐं रुख खां वधीक मज़बूत हूंदियूं आहिनि। अरे बक बक बंदि कर। मूंखे ख़बर आहे जेको तव्हां धरतीअ सां मोहबत कंदा। शेरो हिकु ॾींहुं अहिड़ो ईंदो जो दुनिया वारा तुंहिंजे जिस्म ते गोलनि जा निशान गणे गणे थकिजी पवंदा छो जो तूं हिकु ज़ालिम इंसान आहीं। वॾा मां हमेशा रत जा दरिया वहाए छॾिया आहिनि। दरिया हिकिड़ी बाग जी मूरी आहे। वॾा ही किड़किड़ करे थो ॻाल्हाए। न मंसूर न छॾे ॾियो हिनखे।
ही हर रोज मरंदो ऐं हर रोज जीअंदो। सा आए मुझे माँ कया तो बिस्मिल्लाह। खैर सा आए मुझे माँ कया तो बिस्मिल्लाह। मुहब मूसा मिले बाग मुझा भला। मुहब मूसा मिले बाग मुझा भला। भी खुशिन जा खड़ी मुझे अंगण आए अला। मुहब मूसा मिले बाग मुझा भला। मुहब मूसा मिले बाग मुझा भला। साड़ वारन चयो कोन मिलंदा वरी। रोई रोई बई पाणे वींदा मरी। साड़ वारन चयो कोन मिलंदा वरी। रोई रोई बई पाणे वींदा मरी। साड़ वारन चयो कोन मिलंदा वरी। रोई रोई बई पाणे वींदा मरी। रब च राज़ी बई मिलियास थी वई वावेला। मुहब मूसा मिले बाग मुझा भला। मुहब मूसा मिले बाग मुझा भला। खैर सा आए मुझे माँ कया तो बिस्मिल्लाह। मुहब मूसा मिले बाग मुझा भला। मुहब मूसा मिले बाग मुझा भला। छो न खुशियों कया छो न झुमरियों हणा। लाल शहबाज ते मां तो बासूं खणा। छो न खुशियों कया छो न झुमरियों हणा। लाल शहबाज ते मां तो बासूं खणा। छो न खुशियों कया छो न झुमरियों हणा। लाल शहबाज ते मां तो बासूं खणा। भल सरन हाणे अल्लाह जाने ये दिल जला। मुहब मूसा मिले बाग मुझा भला। मुहब मूसा मिले बाग मुझा भला। खैर सा आए मुझे माँ कया तो बिस्मिल्लाह। मुहब मूसा मिले बाग मुझा भला। मुहब मूसा मिले बाग मुझा भला। गॾिजी गोपांग सां यार बार घुमियो। ख़ुशि
थी लताफ़ मां हर कदम खे चुमियो गॾिजी गोपांग सां यार बाड घुमियो ख़ुशि थी लताफ़ मां हर कदम खे चुमियो गॾिजी गोपांग सां यार बाड घुमियो ख़ुशि थी लताफ़ मां हर कदम खे चुमियो पंहिंजे पिरीअ सां दिलि धणीअ सां वधिया सिलसिला मुहब मूंसां मिले बाग मुंहिंजा भला मुहब मूंसां मिले बाग मुंहिंजा भला ख़ैर सां आए मुॾे मां कयां थो बिस्मिल्ला ख़ैर सां आए मुॾे मां कयां थो बिस्मिल्ला मुहब मूंसां मिले बाग मुंहिंजा भला मुहब मूंसां मिले बाग मुंहिंजा भला मुहब मूंसां मिले बाग मुंहिंजा भला राजा इहो सभु छा आहे राजा छा मतिलबु आहे तुंहिंजो तुंहिंजे ॿाहिरि वञण खां पोइ हिन लाकेट ते छा गुज़रियो ही कहिड़ो इज़हार आहे ही मुंहिंजी मुहबत जो इज़हार आहे राजा वक़्त जा ढारा दिलनि जा फ़ैसिला फिराए छॾींदा आहिनि इहो मुंहिंजो नंढपिणु हुयो जेको मां विसारे चुकी आहियां भली सदियूं गुज़री आहिनि पर माज़ी न आहे विसरंदी उहे पोपट उहे गुलनि जूं ख़ुशबू ऐं चेटरे फसल न आहे विसरियो नंढपिणु जंहिं विसारियो उहो पंहिंजो वजूद विसारे वेंदो आहे राजा पंहिंजे माज़ी खे विसारे नई ज़िंदगी जी ॻोल्हा कर थी सघे तोखे ॿी शबनम मिली वञे मुंहिंजी ॿेड़ी ते पेर रखण सां सेड़ टुटी पवे ऐं तूं लुड़ी वञे ॿेड़ी ते चढ़ण वारा हूंदा तूफ़ाननि को न डुबंदा पर उहे समुंड लहरनि जा सीना चीरे मंज़िल ते पहुचण जा आदी हूंदा आहिनि पर सतायल मच्छी कॾहिं बि किनारे ते नाहे पहुचंदी तेरे मर जाने साई ते जिउंदे अनु मार मुकावे तू बुक बुक पीवे खून जिगर दा ते मास दिला दा खावे तू धुंधले कोयरे में कॾहिं बि किनारा नज़र न आहिनि पर चाचा हयात अली ख़ान जी वसियत मुताबिक़ शबनम जे रिश्ते खां असांजा धागा खिचियल आहिनि ऐं था साईं ॿियो त बाबा जे उसूलनि जी तव्हांखे ख़बर आहे त संतन चपल हटी सघनि था पर हुन जा असूल कॾहिं बि मटिजी कोन था सघनि मुंहिंजे प्यारे मौसम में कॾहिं बि चिटराया ॾियारा न ईंदा
नादर खान खुश था आयो मुझी खुशी सां तुझो कड़ो मतलब। नादर खान तव्हां ही कहिड़े लहजे में पिया था ॻाल्हायो? ॾिस आमिर, मां तोखे दोस्त न पर यार भाउ समझी नसीहत थो कयां। नसीहत? छाजी नसीहत? जेका तो असांजे खानदान में शतरंज जी बाज़ी खेली आहे उन जा मोहरा वापसि वठी वञ। आमिर, जेकॾहिं इहा ख़बर राजा खे पई त तुंहिंजी ज़िंदगीअ जी बहारुनि ते कारियूं ककरियूं छाइजी वेंदियूं। नादर खान मूंखे हिन ॻाल्हि जो को बि फ़िक्र न आहे। काश जेकॾहिं तुंहिंजे ऐं मुंहिंजे विच में दोस्तीअ जो लकीरियूं न हुजनि हा त आमिर शायदि अॼु तो बि न हुजी हा। खान असां हमेशा तव्हांखे इज़त जी निगाह सां ॾिठो आहे पर जंहिं रिश्ते सां तो छॾियो आहे उन जो अंजाम एतिरो भयानक निकिरंदी जंहिंजो तूं तसवर बि नथो करे सघीं। राजा खुली ॻाल्हि त छा थो चवणु चाहे? अकबर खान, जंहिं बाग़ जा माली ज़िंदा हुजनि ऐं जर बि मौजूदु हुजे उनखे धारे पाणी जी ज़रूरत न आहे। तव्हां शबनम जो रिश्तो घुरे सुठो न आहे। तूं केरु थींदो आहे असांजे विच में दख़ल ॾियण वारो? शबनम पंहिंजे पीउ जी वसियत मुताबिक़ तव्हां खां आज़ादु आहे। त पोइ ॾिसजांइ त दरिया दड़ कीअं थो वहे। जेको जोश ॾिठो वियो राजा खान। आमिर ख़ैर आहे? मां तोखां इहो पुछणु आयो आहियां त मुंहिंजी मोहबत में कहिड़ी कमी रहिजी आहे? मुंहिंजे खानदान जा कंडा मुंहिंजे सीने में चुभी रहिया आहिनि। कंहिंजी ॻाल्हि पियो करी? इहो सवाल राजा ऐं नादर खां वञी कर जेके तुंहिंजी ज़िंदगी जा वारिस आहिनि। जेकॾहिं इहा ॻाल्हि हुई नवाब शहज़ाद खान तुंहिंजे रिश्ते जी हा छो कई? आमिर, मां बाबा जी वसियत मुताबिक़ पंहिंजी मर्ज़ी जी मालिक आहियां ऐं चाचा नवाब खान जे तरफ़ां मूंखे पूरी आज़ादी आहे। शबनम कुझु बि हुजे इहो तूं न विसारजांइ त मूंखां अलॻि न रही सघंदे। आमिर, तोसां हयाती जो रिश्तो जोड़ियो अथई ऐं हाणे इहो मुंहिंजो रिश्तो आहे।
सिकंदर रेस अकबर खान ऐं अमर खान जे मामले में कंहिं सरदार या वॾेरे टंग अड़ाई त पोइ शेरूअ जे हथियारनि जो मुंहुं खुली वेंदो। वॾा लॻे थो त मामिलो ॻोरो थी वियो आहे। ख़ुदा ख़ैर करे मसइलो ॾाढो ॾुखियो थी वियो आहे। न मंज़ूर न, जेसि ताईं शेरू ज़िंदा आहे तेसि ताईं वॾेरे जी वार खे बि केरु दो नथो ॾेई सघे। वॾा मां चवां थो त बाह ॿारे छॾियऊं। उहे बि चवंदा आहिनि त सिकंदर बारूद आहे, जिथे किरंदो आहे उते साओ सलो ई पैदा न थींदो आहे। वॾा रेस हुकुम कयो त गज गोड़ करे ॻोठ ते गजी पवंदासीं। जेसि ताईं वॾेरे जो हुकुम न थींदो तेसि ताईं असांजा हथ ॿधल आहिनि। ॻाल्हि परे न आहे। ॾिसूं त शादीअ जी तारीख़ बदिजे त पोइ असांजो कमु आहे। छा था वॾा कुझु ॾींहं इंतज़ारु कयूं था। मां बि इहो ई थो चाहियां त पाणी खोग में कपिड़ा कीअं हलायूं। इलाके पंहिंजनि हथनि सां पाए राजा मुंहिंजी वरियनि जी ख़्वाहिश हुई त ही लॉकेट तूं मुंहिंजी विची में ॾिसी। नंढपण जे ओसीड़े खां अॼु आजो करे छॾी। हाणे का बि ख़्वाहिश न आहे। सिर्फ़ु इहो चओ त तूं मुंहिंजी आहीं। हा राजा मां तुंहिंजी आहियां ऐं तुंहिंजी रहंदसि।
शबनम तो मुझे खाबन जो वो हसीन मंजर आई जेको हसीन मागर का भी हसीन हो जाए तू किस्मत तू तकदीर तू राजा जी हयाती अज तो के इकरार राजा तोखे मूं केतिरा दफ़ा चयो आहे त सताइल मच्छी कॾहिं बि किनारे ते नाहे पहुचंदी ऐं हा कॾहिं मुंहिंजे ख़्वाबनि में अचण जी कोशिशि न कंदो कर जो नऊं दर्द सितम मां सहण चाहियां थो हावरी तो जे दुख चाहियां थो शबनम ही तो शादी है आखिर तू मुझी सगी सुट रही एक बंधन का इतरो कना शबनम या मजाक न कर या मजाक न पर हकीकत आहे ज़मानो बदलजी चुको आहे ऐं उन सां गॾु आऊं बि बदलजी चुकी आहियां तोखे बचपन खां चाहियो तू मुंहिंजो रोह आहे तू मुंहिंजी तकदीर आहे मुंहिंजो प्यार के किरियल इंसान सां थी थो सघे पर तो जहिड़े सां न मूंखे तोखां नफ़रत आहे नफ़रत शबनम तो मोहब्बत में उन पंहिंजो छोलो चलायो आहे जेके वैरागी इश्क चवंदा आहिनि शबनम अॼु हथ मुक़ररु करे छॾियोसि पंहिंजे प्यार जी अॼु कीअं वॾा पेर कया अथव असांजे में खाने थी अचो वेहो कहंदुसि न शेरू तकड़ा हवालो वठ वापसि वञिणो आहे त पोइ हुकुम कयो छा ॻाल्हि अथमि आमिर खान जे लाइ नवाब शहजाद खान खां संग वरितो 14 तारीख़ ते शादी आहे थोड़ी अव्हां खे तकलीफ़ ॾिनी अथनि नवाब शहजाद खान जो पुट दीवार बणिजी बीठो अथव मूंखे सभु ख़बर आहे पुत्र मूं अॻे ई टले छॾियो हुउमि हिकु राजा शाह पर सवे राजा कुही ॼाए वञ पुत्र तूं शादीअ जी तयारी कर हिकु ॻाल्हि चवां शेरू हिन कम में सुस्ती न कजांइ ॻाल्हि ॾाढी गौरी अथई अरे सर तूं वञी विहाणो सेरां थी ॾेई सुम बाक़ी मुंहिंजो कमु आहे ठीकु आहे चङो पोइ यारो यार
छा ॻाल्हि आहे पुट? छा थियो आहे? ॻाल्हि त कर बाबा। चाचा जी काना मुझे मुंह का पुछ जेते राजा जी आंगुरनि जा निशान आहिनि। मां राजा का नफ़रत कयां थी। वो हिकु पढ़ियल लिखियल ॼट आहे। पुट तुंहिंजो इहो फ़ैसिलो आहे त मूंखे बि पंहिंजे भाउ जी वसियत खे पाणी ॾियणो आहे। तुंहिंजो छो न औलाद हुजे। राजा राजा तोखे जुरत कीअं थी शबनम ते हथ खणण जी? अज तो राजा के जिद्दी रहो न पर कातिल बनाए छड़ी बाबा। कातिल अज तो राजा के कातिल बनाए छड़ी बाबा। शबनम तू मुंहिंजी भाउ जी निशानी आहे। मां पंहिंजे भाउ जे रिश्ते जे मथां जिगर जो रत बि कुर्बान करे सघां थो। इहो मुंहिंजो तोसां वाइदो आहे। आमिर मूं शेरू खे चई छॾियो आहे मूंखे पक आहे त शेरू राजा अॻियां पहाड़ बणिजी बीह रहंदो। आमिर शेरू असांजो आज़म आहे असांखे पक इहो कमु करे ॾेखारींदो। अदा अॼु मेहंदी जो ॾींहुं आहे। गानो बि तूं ॿधिजांइ। हा अदा मां ई त गानो ॿधंदोमांइ। ॿियो केरु ॿधंदो? छो जो तूं बाबे जी आख़िरी निशानी आहे। मां इहा ॻाल्हि चङी तरह ॼाणियां थो पर ही मुंहिंजी ख़ुशीअ ख़ातिर तव्हां पहाड़ खे बि रेज़ा रेज़ा करे छॾींदो। कॾहिं ज़िंदगीअ जा ॾींहं गुज़ारणा अथई त आमर जे रस्ते में अचण जी कोशिश न कजांइ, न त चेहरो ज़मीन में दफ़न करे छॾींदुसि। ऐं हा, आमर जी 14 तारीख़ शादी आहे, 13 तारीख़ हे शहर छॾियो हलियो वञे।
यो कॾहिं भी भुलिजी न सोचिजांइ त आमिर तुंहिंजो दुश्मन आहे ऐं जेकॾहिं हुन जे रस्ते में अचण जी कोशिश कई त पोइ हिकु शेरू न हज़ार शेरू तुंहिंजे रस्ते ते फांसी गति बीहंदा शेरू भाग भला थई तॾहिं ते बीठो आहे जे राह ॾियां ज़मीन पेरनि हेठो न वेही धमकी सो भी शेरू खे अरे निड़ को वठी पेरनि ताईं पहुचाइण थो माए तूं बस न दे तूं औकात छा आहे तुंहिंजी राजा त डूंगरनि खे बि दरा दरा तूं त मामूली केवल आहे जेके मां फूक घुराए मौत बेटी ने तो परवाह ना है सब छाए खुदा जे वास्ते बाबा खे चवण दो पोइ तव्हांखे तो वञण ॾींदुसि ईअं तव्हांखे तो वञण न ॾींदुसि मां खुदा जे वास्ते बाबा खे चवण ॾियो पोइ तव्हांखे तो वञण ॾींदुसि ईअं तव्हांखे तो वञण न ॾींदुसि मां बाबा साईं छा थियो आहे बाबा बाबा साईं तव्हां बंदूक खणी निकितो आहे खुदा खे मञो हुनखे रोकियो को कर न करे बाबा साईं या अल्लाह रहम कर जाए या करीम रब
जे पोखया मूं जिंदगी भर संग पचाया छा तू एक पल में लुणियूं हले वेंदे अरे जे फसल ते पोपट भी ना वेंदो अरे उन प्यार जो तो बेहुदाई जो खंजर वायो अरे अज तुंहिंजा जानी तुंहिंजे लाश खे हितां खणी निकिरंदा अदा अदा इधर भाग तो देता है मारे मुझे जाने बता वो मुझे अदा कहीं तो के मारे मुझे जाने बता कहीं तो के मारे हो अदा अदा नादर छा ॻाल्हि आहे शबनम कहर थी वियो छा थियो आहे कहिड़ो कहर थियो आहे तूं ॿुधाई छो नथो ख़ामोश छो ई तूं ॿुधाए न मुंहिंजो साथ वञे खुदा जे वास्ते पंहिंजे चपन तां ख़ामोशी जो तालो खोल शबनम राजा छा राजा शबनम राजा अमन खे क़त्ल करे छॾियो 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 मुंहिंजी उमेदूं मुंहिंजो हसरतूं छा उहे सभु ख़्वाब हुया जंहिंजो मूं तसवर बि न कयो हो कातिल आहियो तव्हां सभु मुंहिंजी ख़ुशियुनि जा कातिल आहियो तूं ग़लति आहीं शबनम असां सॼी ज़िंदगी पाण खे तकलीफ़ूं ॾेई तोखे ख़ुशि रखियो मां हुजां या राजा हुजे या वरी बाबा हुजे असां कॾहिं तसवर में बि इहो नथा सोचे सघूं त तोखे ॾुख ॾियूं हाणे मां नफ़रत जी अहिड़ी चिंगारी ॿारींदुसि जेका राजा खे साड़े खाक करे छॾींदी हाँ शेरू असांखे राजा खे उते ही मारणो हो पर इहो लचो ही न थिए हा दोस्त केॾी न ग़लती कई आहे ख़ैर हाणे छा थींदो अरे सकबर खान नवाब जे घर में मातम थींदो अहिड़ो त राजा जो हशर कंदुसि जो दुनिया ॾिसंदसि न शेरू न तू उनखे ज़िंदा पकड़िया जीअं मां उनजे जिस्म खे जीर ॾी उनजे रत जा धक भरिया पोइ अकबर खान खे ॿाहिरि विसारंदी अरे सकबर खान यारियूं भॼी न आहिनि भला जूं
आमिर खान जो पलांत पाड़े वो ही तोखे मां ॾेखारींदुसि। दोस्त खेर त आहे जो अॼु हथियार हथ में खयों अथई। दोस्त हिन ॻाल्हि तो लही आहे। राजा मूंखे बि ॿुधाए त मां बि तोसां गॾिजी हलां। दोस्त मुंहिंजी मंज़िल तमामु परे आहे जंहिंमें हलण सां तूं थकिजी पवंदे। दोस्त वक़्त जे जार में जे फांसी पई त पोइ हिन पंहिंजे ग़रीब दोस्त खे न विसारजां। हाणे भाकर पाए त मां वञा। राजा मुझे का पंहिंजी ज़िंदगी जी भुल कई हुई उन जी आउं तोखां माफ़ी वठण आई आहियां। शबनम तो रुआ सां यादि करे मां तोखे माफ़ करे छॾियो। राजा जॾहिं खां अखियूं खुलियूं आहिनि मूं पंहिंजनि में पाण ॾिठो। शबनम शुक्र वरे भी तोखे एहसास न तूं सोचो बि न हुयो त को तूं असांजी थींदी। नवाब साहब तव्हां ऐं मां दोस्त न पर भाइर आहियूं। मां तव्हांखे हिकु मशवरो ॾियां। कहिड़ो मशवरो वकील साहब? नवाब साहब राजा जेको कोराम मचायो आहे उनखे सिर्फ़ु तव्हां ई रोके सघो था। राजा जो जेको अंजाम थींदो उन खां तव्हां चङी तरह वाक़ुफ़ आहियो। तव्हां छा था सम्झो? मूं कोशिशि न कई हूंदी पर छा नवाब साहब? पर मुंहिंजी हर कोशिश नाकाम थी वई। मुंहिंजो राजा हाणे उहो राजा न आहे रहियो जेको मुंहिंजो हर हुकुम खे लबे कंदो हुयो ऐं उहो मटिजी वियो आहे। जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे नवाब साहब त ओसियड़ो कयो उन बेल जो जॾहिं राजा फांसीअ जे तख़्ते ते या वरी कानून जे गोलियुनि जो शिकार बणिबो। वकील साहब शहजाद खान सॼी ज़िंदगी कानून जी इज़त कई आहे। जेकॾहिं मुंहिंजो पुटु गुनहगार आहे न ऐं कानून जे रस्ते में रुकावट न बणिबसि मां पंहिंजो पुटु सहाय वेठो आहियां। वाह बाबा सिंह वाह। ये आज ख़बर पई त तव्हां सॼी ज़िंदगी औलाद खां वधीक दुनिया खे अहमियत ॾींदा आहियो। नादर पुट राजा जो इनकाउंटर ऑर्डर निकितो आहे। एसएसपी नवाब शहजाद खान सां ॻाल्हाए छॾियो आहे। बस वकील साहब बस इन खां पहिरियां जो मां बेल जो थी तव्हां सां का बेअदबी करे विया तव्हांखे हथ वधी अर्ज़ु थो कयां त तव्हां हितां विया। तूं होश में त आहीं? अॼु कहिड़े इलाइक़े में थो ॻाल्हाईं? मां तुंहिंजो पीउ आहियां। पीउ तव्हां असांखे वरी पंहिंजे हथनि सां टुकर टुकर करे छॾियो। ज़बान ते उफ़ न ईंदी पर ॿिए कंहिंजे राजा जो नाम खयो त मूंखां बर्दाश्त न थींदो। आऊं इंसाफ़ जे अॻियां मजबूर आहियां। इन हक़ ख़ातिर पंहिंजे राजा खे कुर्बान करे छॾियो। त पोइ मुंहिंजी बि हिकु ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ। कानून जा मुआफ़िज़ जे राजा जे कंहिं वार खे बि तौ ॾिनो त ही नादिर दर साड़े खाक करे छॾींदो।
पी के तो धमकी दी। बाबा साईं, यो तव्हां चङी तरह ॼाणींदा आहियो त असांजो नस्ल कंहिंखे धमकी न आहे ॾींदो। मत मुझंदी आहे ऐं मौत छॾींदो आहे त उहो शेर जे तरफ़ रुख कंदो आहे। दोस्त, दुश्मन असांजो भॻोत आहे, वरी बि मौत असां ने खणी आई अथसि। सिकंदर, सिकंदर, आंसू। बाबा साईं, जेकर इहा ॻाल्हि आहे त पोइ मुंहिंजी ॻाल्हि बि हिकु गौर सां ॿुधी छॾियो। सॼी ज़िंदगी तव्हांजे उसूलनि जे खाड़े में पीड़ बारियासीं, कॾहिं बि चपनि ते उफ़ न आई। पर जेकॾहिं तव्हां पंहिंजे भाउ जी वसियत मुताबिक़ हली रहिया आहियो त पोइ मां बि पंहिंजे भाउ सां रत जो रिश्तो निभाईंदुसि। तव्हांजे उसूलनि, बाबा साईं, तव्हांजे उसूलनि राजा खे कातिल बणाए छॾियो। नातर, तूं पंहिंजी हैसियत खां वधीक थो ॻाल्हाई। हिकु पीउ जे साम्हूं वॾे आवाज़ में ॻाल्हाइण तोखे सोहे कोन थो। बाबा साईं, शबनम खे एतिरी आज़ादी ॾिनी वई जो राजा जी नंढपण जी मोहबत ठुकराए गैर माण्हूअ सां रिश्तो जोड़े वेठी। तूं छा थो सम्झी? राजा मुंहिंजी दिलि जो टुकड़ो न आहे, राजा मुंहिंजी जिगर जो टुकड़ो आहे। तूं सम्झी थो त राजा सां मुंहिंजी मोहबत न आहे? मां राजा जी मोहबत में तव्हां सां वॾी आवाज़ में बदतमीज़ी कई। बाबा साईं, मूंखे भाउ जी मोहबत एतिरो मशहूर कयो जो आऊं बेवस थी वियो। बाबा साईं, तक़दीर सां ते घेरा कयो आहे। दुआ कर, अल्लाह बहितर कंदो। शबनम, जी चाचा साईं। वेहो पुट। पुट, वक्त, हालात या ॿिए मसइले ते तोसां मां न ॻाल्हाईंदुसि। फ़क़ति एतिरो चवंदुसि त मूंखे मशवरो ॾे। बाक़ी ज़िंदगी कीअं गुज़ारिया? बस चाचा, मूं सोचियो हुयो त मुंहिंजी ज़िंदगी ईअं ई गुज़रंदी। त पोइ मुंहिंजी इज़त जी चादर खे बचाइण लाइ नादर ख़ान सां शादी जी हा कर।
चाचा जेको तव्हांजो हुकुम मां अखियुनि खे रखंदसि। वकील साहब, राजा ॾींहं ताईं केॾा हली न आयो हुयो, पर अॼु मां तोॾां आयो आहियां त तूं बाबा साईंअ जो दोस्त आहीं। जेकॾहिं ॿियो हुजे हा उते अचे हा जिते राजा जो असेरो आहे। सुठो थियो जो तव्हां पाण हली आया आहियो, न त आउं बि तव्हां ॾांहुं पाण न्यापो करण वारो हुयुसि। राजा, दरअसल ॻाल्हि इहा आहे त जेको कुझु तूं करे रहियो आहीं उन्हनि जो अंजाम खां तूं चङी तरह वाक़ुफ़ु आहीं। वकील साहब, तव्हां मूंखे न, आउं तोखे इहो सम्झायां पियो त तूं जेका राह वठी हली पियो उन में त एतिरियूं भयानक खाइयूं अथई जंहिंमें तूं हिकु दफ़ो थाबो खाई किरी पए त पोइ वापसि मोटणु नामुमकिन थी पवंदई। तोखे त ख़बर आहे त मुश्किलनि सां खेॾणु नंढे खां वठी मुंहिंजी आदत आहे। तव्हां पंहिंजी ॻाल्हि कयो, केतिरी क़ीमत आहे तव्हांजे ईमान जी? तूं मूंखे ख़रीद करण आयो आहीं? मुंहिंजी हिकु ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ। तो जेके क़त्ल कया आहिनि उहे सभु केस जज साहब मूंखे ॾिना आहिनि। कोशिशि कंदुसि त तोखे सख़्त में सख़्त सज़ा ॾियारींदुसि। वकील साहब, तुंहिंजी ज़बान जी धार में एतिरी तेज़ी न आई जेकी राजा जे दिल जे वांदड़ वाकरे खां तेज़ हुई। पुछन दिल खां जंहिंजी दिल जी भरत लावी आहे हज़ारे राजा टच के रहिया आहिनि। मुंहिंजी मोहबत जे विच में केर बि रुकावट करण जी कोशिशि कंदो आहे। ख़ुदा जो कसम हिकु न पर सैकड़ो लाश किरा त पोइ ओसियड़ो कर उन वक़्त जो जॾहिं कानून जी ताक़त तुंहिंजे वजूद खे रेज़ा रेज़ा करे छॾींदी। वकील साहब, वेंदे वेंदे तव्हांखे हिकु मशवरो ॾींदुसि। ककरीअ खे सफ़ेद ॾिसी उन में भिॼण जी कोशिशि न कजो। सुभाणे ईअं न थिए त सर ताईं दफ़न थी वञो ऐं तव्हांखे साह खणण जो मौक़ो न मिले। तो जे माड़ी ते चढ़ी मछालो उछलायो अॼु उन जा औलाद तोखे साड़े खाक करे छॾींदा। बेशक बेशक जान है दुश्मन जो तक भी न जाजे यार। काशेरू तू यो अब सोचिया
तोखे मां पंहिंजो पग मटियार बनाया यार। मां पंहिंजे भाउ जो पलान खुद कंदुसि। राजा भली किथे बि हुजे मां हिनखे गोले मारींदुसि। मां तोखे आसमान ते पे गोलियो ऐं तूं मुंहिंजे साम्हूं धरती ते बीठो आहे। अकबर खान मुंहिंजी ज़हर भरी ज़िंदगी जी कहाणीअ में हथ लाइण जी कोशिश न कर। तो मुझे भाउ मारियो आहे, तूं छा थो सम्झी त ज़िंदा वापसि वींदे? अॼु जेको तुंहिंजो अछर थींदो उहो दुनिया ॾिसंदी। मूंखे पंहिंजे भाउ ते पूरो भरोसो आहे त हू पंहिंजो पाण खे कानून जे हवाले कंदो। बहरहाल कुछ भी हुजे तू छॾ हिन ज़िक्र खे। हल तो तोखे पीड़ित जूं ॻाल्हियूं थी ॿुधायां। छा ॿुधाईंदीअं? नीअ जो अफ़सानो या चाहत जी कहाणी या प्यार जो ॻोल्हियो? असां हमेशा प्यार ऐं अमन जो दादा साईं ये सब छा आहे? इहो बाबा जो फ़ैसिलो हुयो ऐं आऊं मजबूर आहियां। हाणे उहा शबनम न आहे रही अथासीं। शबनम बदिलजी चुकी आहे ऐं इंसान जो पाछोलो कॾहिं हिकु जॻह ते महफ़ूज़ न आहे। आऊं मजबूर आहियां नादर भाउ, मूंखे माफ़ कर। मौजे ऐं शबनम जे विच में जेको बि ईंदो बात जो ही है यार। मुझे ये खबर हुई है बस तू शबनम से बचपन को मुझे माफ कर मुझे पता मुझे तो पहले सीने सा जी मैं सुकून सा मरी सका सुकून सा मरी सका ना धर्मा ना थने में भी समय ख्वाब होया पर इन ज़ालिमन हथन तो के कत्ल करे छडियो। तो माफ कर
सूरज ही मोहब्बत जो ओ गीत न गूंजे हा कान निकले हा काश न उभरे हा इन अथन ते मेहंदी ॾिसणे जा ख्वाब हुया पर हिन ज़ालिमनि तोखे क़त्ल करे छॾियो मोहब्बत सो शादी तमलहाई सो ऐ काश न उभरे हा राजा खुदा जे वास्ते मूंखे सुख जो साह खणण दे मां दुनिया जा सभु रिश्ता ख़त्म करे छॾिया आहिनि अॼु तुंहिंजी ऐं मुंहिंजी कहाणी जी पुॼाणी थियण वारी आहे जंहिं तूं राजा खां अॻु थी वई आहे त तोखे आज़ादीअ जो उपहार थो ॾींदासीं अॼु मुंहिंजे अॻे हटी वञ तूं हिकु पीउ जी शफ़क़त खे पुट जे रत जे रिश्ते सां रंगे छॾियो आहे अॻिते हिकु क़दम न वधाइजांइ अॼु तक़दीर जी आज़माइश में हिकु पीउ जी पग भारी आहे या कातिल पुट जी किथे मोहब्बत जे ज़िद में मां पंहिंजे पीउ जो खून न करे देना चाहिए बाबा अॼु वेही तमाशो ॾिस जेको तो पंहिंजी हथनि सां लिखियो हुयो बाबा शबनम जेसि ताईं मूंसां मोहबत जो इक़रार न कंदी तेसि ताईं मुंहिंजो तन न हा कंदी आहियां न ॿुधाए तूं मुंहिंजी आहीं या न हा हा मां तुंहिंजी आहियां ऐं तुंहिंजी रहंदसि ऐं मुंहिंजी मोहबत बि तोसां आहे
माज़ी ऐं मुंहिंजी ज़िंदगीअ जो अंत हिते ई थियणो हुयो। हाणे हिकु दफ़ो ॿीहर चओ त मां तुंहिंजी आहियां। हा हा राजा, मां तुंहिंजी आहियां। जिंदगी में एक शिकायत राजी हुई कि आजाद खान के बेऔलाद करे राजा, बेऔलाद करे। ये करण तो के निपे जुगाए राजा, ये करण तो के निपे जुगाए। एक मोल भाजी वसियत ते एडी वडी कुर्बानी दई छडी मुंजा पुट। सितम मां सहण चाहियां।